यार, फेर आ गे यार, तुमन ह दिमाग खराब मत करो ना दादा हो। चलो, चलो, निकलो, चलो, पिट पाट दिही, बता देत हूँ, लौठी फौठी में। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज ले शिफ्ट हो गए संगवारी हो हमर गैया मन यहाँ पे, देख सकते हो हमर घर में नवा घर डाहन बर लाड़ रहे हैं कोठा में, काबर ठंडी बढ़ गई है ना, और बाहर में रखना उचित नहीं है, तो झोपड़ी पट्टी में अपन मन रखे हैं यहाँ पे। दुर्गा मैया की जय हो। कहाँ है? तैयार है गोंडोल? देखत बस से ती बल्ला जान होल। अउ निकलत हे, अउ देवी देवी भागत हुई दी। लेगबे का? वो देखा रस्सी नहीं, दूसरा जगह बांधे ला कि बेटा, वो गाय के नहीं बनते। देख, वही दे गोबर हागत हे, झोंकबे का? वो दे किसे गलल करथे, वही ता टेसत हे। आए बा। ए, सीधा रख मुड़ी ला। चलो, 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 रुकना नहीं है तुम्हारा, है ना? चलो, चलते बनो, चलते बनो। ए तोलू, ते सुबह सुबह का करत रहथस ए? ए, ढीले के बे पीथस ते, हाँ? ते सुबह सुबह ते काय करत रहथस कथू गा? मतलब पूछत हूँ गा, बता मोला। मोबिल पियन दे रा, मोबिल पियन दे बेटा। तोलू, समझ आथे कुछ? चल, चल, चल बे तोलू, एती आते हैं। चल, चल रे मुंडी। आज तो गांव मस्त माहौल बन गए हे। जय भोलेनाथ। लइका मन के गाड़ी छूट गए संगवारी हो। अरे संगवारी हो, हमर कला मंच कीचड़ हो जाए ना, यहाँ से पानी आए तो फिर यहाँ पास पूरा ये ढलाई होही, और ढलाई होए के बाद फिर ये ऊंचा होही, तब नाली में जाके मिलही, नाली बनही यहाँ पे ऐसे। देखो गाड़ी में सामान आए चालू हो गए। तो यहाँ पे धान उड़ाई मशीन चालू है संगवारी हो, धान वान उड़ाई। तो ये अरे संगवारी हो, हमन नया दइहान कि गैया मन अभी बीते हुए पूरा पेरा वेरा लाग दे देथे ना। बीच बगीचा डहान घूमे ला आहे मन ह, ब्यारा कोती बर। काकरो धान वान ल मत चोराहू, बतात हूँ, नहीं तो इकट मारही तो मोला बता देथों ना। हाँ, देख सकथो संगवारी हो, हमर बिमल भाई, हमर बिमल भाई ह सुबह सुबह अपन खेती किसानी काम में भिड़ गए हे, है ना। अभी गाड़ा तियारत हे, मतलब तिरियावत हे, तियारत हे कथों। तो आओ चलो दिखाथन आप मन ला, पूरा भारा डोहारत हे अभी धान मिंजाई बर। पीछे पीछे आवत हे मोर गाड़ी वही दे, है ना। तो वही गाड़ी में आवत हे संगवारी हो धान ह बिमल भाई मन के। आओ दिखाथन कैसे उलथथे। और अभी फिलहाल मिंजे नहीं, अभी इकट्ठा करही, तेकर बाद मिंजही, या तो फिर इकट्ठा कर करके, मतलब उलद उलद के मिंजबो कहात हे बिमल भाई मन ह। अभी देखो आप मन ह किस प्रकार से हमर भाई बिमल, भाई बिमल ह काम करत हे। देखो किस प्रकार से गाड़ी में संगवारी हो, हाथ दे ऊपर में बैठ बैठ के मामा मन। समझाए रहो, समझ नहीं आए करे तुमन ला, आए यहाँ फेर आए तो गाड़ी मार खाए बर। चलो उड़ान, धान वान डाहर मत जाहू कथे त। देख बिचारा मन, बिचारा मन पूरा रुंदा रुंदे यहाँ दे, चारों कोती गरवा मत घुसे कहिके। तो तुमन रुंदा के पूरा धनिया बो तो। चलो, चलो उड़ान, चल भूरी, चल, चल रे मोटू। यार फेर आ गए यार, तुमन ह दिमाग खराब मत करो ना दादा हो। चलो, चलो, निकलो, चलो, पिट पाट दिही बता देत हूँ, लौठी फौठी में। चलो निकलो, चलो, चलो। त आप मन हर साल गाड़ा बइला में लात रहे, ए साल का विचार जमिस कि ट्रैक्टर में लाहो? बइला नहीं है बस। कहाँ है बइला मन? बइला एक ठन खतम हो गया, तो एक ठन ला थोड़ी खतम करता। अच्छा, तो एक ठन में ते फंदा जाना है। कैसे? हाँ, वो भर जातीस गा, वो तो एक कन जोरा है। बड़ बड़ लगी। तहन देना चढ़ के हे करोला। चल भाई, मैं जाम खाए जात जावे। चल। हाँ। संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन बाड़ी और फिलहाल अभी जाम देखथन, एक आध ठो मिली खाए पिए के लिए। पीछू देख सकथो संगवारी हो, खटिया माड़े हे ना, बेंदरा वेंदरा राखे बर बकायदा एला खटिया ला लाए गे। तो जाम मन भी तैयार होथे, आप मन देखते हैं पे लगे हुए जाम मस्त हे हाथ दे। तो अभी छोटे छोटे संगवारी हो, ज्यादा अभी बाढ़े नहीं हे दे। एक झन 1 किलो मंगाए हे संगवारी हो, है ना, भांटा के, तो फिर ओकर बर देखथों, अगर 1 किलो असन निकल गे तो फिर तोड़ लेथों, और नहीं निकलही तो फिर तो खाए के लाइक तो होबेच करही। हाथ में अभी छीता भी एक्का दुक्का बचे हुए संगवारी हो, देख सकथो, गोट मोटा, गोट मोटा बचे हे दे, इसने टाइप से बचे हे दे, उ हे दे, हे दे। अभी मन कब निकलही एकर पता नहीं है। काम भी मन जैसे होथे, वो चिरई मन पदोथे दे, खोल डरथे पूरा, पूरा खोल डरे हे ओला। संगवारी हो, अतक बड़ बगीचा में दुए ठन जाम मिलिस हे, और देख सकथो मिलिस वहू एक ठन खोलहा हो गे, लेकिन अब कैसे करन, नहीं मिला त इही ल खाए लगही। तो रात कन चिरई मन भीड़ के मतलब सब जमा दे रथे, हाँ। तो हमन ला इही मन ला खाए ल मिलथे संगवारी हो, पूरा ठुनक दे रथे। तो जतना जगह ला अपन मन ठोनके रथे ना, उतना जगह ला दांत में चाप के निकाल देथन, तेकर बाकी ला खा लेथन। वैसे बचपन से करत आहन, अभी तक कहीं नहीं होय हे। चार ठो हो गे संगवारी हो, अब चलथन अपन मन घर, काबर अतना में सुरुआ हो जी। चलो संगवारी हो, नहा खोर के आ गए हन और खाना पीना भी खा रहे हन बिहान बर। अभी अपन मन माँ ला छोड़बो अभी गाँव, और गाँव छोड़ के आबो, मतलब इधर करे छोड़हूँ, गाँव जही उड़ाहन सूरे गाँव। तो चलो संगवारी हो, फाइनली अपन मन काम धाम ले पहुँच गए हन घर। अब कपड़ा लत्ता ल धरथन, वहीं गोड़ हाथ धोबो नवा घर में, और खाना वाना खा के आबो, ड्राइंग में भिड़बो। अभी खाना खाथन अपन मन, गोड़ हाथ तो धो रहे हन। प्याज हो गया, आलू। प्याज आलू के तो संगवारी। संगवारी हो, आज के सब्जी ला हमर पापा रांधे हे, है ना, थोड़ा बहुत जर गे हे, कोई बात नहीं, चलथे अतना पान। तो चलो खाथन, कैसे मिठाए तेल बताथन। कल से भिड़ जाबे अब तेहा, ठीक है? शकल दिखा, शकल दिखा तेकन, शकल, हाँ, हाँ। ते कैसे बैठे रे तोलू? पैरा बैठे, पैरा में। मचो अब। चलो संगवारी हो, अभी आ गए हैं अपन मन ड्राइंग रूम में, और आज से अपन मन नवा ड्राइंग चालू करबो। तो अभी तो ग्रिड तो खिंचा गए है ना, तो फिर स्टार्ट करथन अपन मन आउटलाइन बनाए के। तो आउटलाइन बनाए के बाद आप मन ला दिखात हूँ किस प्रकार से काकर ड्राइंग बनत हे। संगवारी हो, फिलहाल आउटलाइन हा कंप्लीट हो गए है। अब जाथन अपन मन हा एडिटिंग करथन, ये वाला ड्राइंग ला बनात में है, है ना। तो अभी जाथन एडिटिंग करथन और नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन संगवारी हो। आज ज़्यादा व्लॉग भी नहीं कर पाहूँ, तो फिलहाल जितना भी बने हैं आप अपना एंजॉय करो। अब ये वीडियो आप लोग कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, एक लाइक शेयर ज़्यादा से ज़्यादा कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।